এই মামুন কাই মামুন কাই মামুন কাই মামুন কাই ও ও ও ও মামুন কাই লো মামুন কাই ও পাগলা করিব ও মামুন সইলা এই সইলা ও ফুটা রই যা छोटे कांदो नहीं ये कर दिया मैंने से मार अपन जानी ना कि वो कांदो अच्छा कांदी ओदरा पेटी के दियो बाटले तो कांदी का मुंडो कोन आइबो भाई 5 दिन रॉयल कोन लाई हम ताको बुझा बुझा मो मच्छी का पूरी पोटी खाली पुटे ना से पीवन किछ पीवन कांदी का दरम राइबो तो ओ लो तम टिके धर तम आ बाबा नहीं आसीबो एतिकाल कांदी सिंधी कोटा जाची ना मो दिथर खंड रुआलन ना एमती काटे এইটা কোন দেখুছো কি বড় হোটেল দেখুলা तुम सतना टी धरनटा मुंटा धर टी मुंटा टी धर चिपी धर কিন্তু হলিবনি মুন্ডটা मुंडा बिल्कुल हलेबो चापिल করে দাও ও সইলা না হেই সাল্লা মারিয়া সাল্লা না আইবা এই রে সাল্লা রই যা ও সাল্লা বা নান্ডু হই গেলু